ब्रेकिंग न्यूज़ अवासा वगण मां शेयर कंदासीं। वगण पुलिस मुक़ाबले बाद ॿिनि ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करे हथियार हथ करण जी दावा कई आहे। पुलिस पारां मुक़ाबले बाद ॿिनि ॾोहारियुनि बशीर मीर बहर ऐं मंठार मीर बहर खे गिरफ़्तार करे वरितो आहे, जॾहिं त हिकु जवाबदार खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस चवण आहे त ज़ख़्मी जवाबदार खे इलाज लाइ अस्पताल मुंतक़िल कयो पियो आहे। पुलिस पारां ॾोहारियुनि जे कब्ज़े मां 12 रिपीटर ऐं कारतूस पिणु हथ करण जी दावा कई वई आहे। पुलिस मूजिबि गिरफ़्तार थियल जवाबदारनि मथां वगण थाणे ते फुर चोरी समेत मुख़्तलिफ़ केस दाख़िल आहिनि। ख़बर अवां वगण मां शेयर कई पिया। वगण पुलिस मुक़ाबले बाद ॿिनि ॾोहारियुनि खे गिरफ़्तार करे हथियार हथ करण जी दावा कई आहे। पुलिस पारां मुक़ाबले बाद ॿिनि ॾोहारियुनि बशीर मीर बहर ऐं मंठार मीर बहर खे गिरफ़्तार करे वरितो आहे, जॾहिं त हिकु जवाबदार खे ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो वियो आहे।